ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಂಗಳಗೌರಿ ವ್ರತದ ಅಥವಾ ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತದ ಶುಭಾಶಯಗಳು. ಇವತ್ತು ಮಂಗಳವಾರದ ದಿನ ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತವು ಗೌರಿ ತಾಯಿಯನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ಮಂಗಳವಾರದ ದಿನವೇ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತವು ತುಂಬಾ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾಗಿದೆ. ಇವತ್ತು ಗೌರಿ ಅಥವಾ ದುರ್ಗೆ ತಾಯಿಯ ಪೂಜೆ ಮಾಡುವ ಸಮಯ ಬೆಳಿಗ್ಗೆ 6:06 8:36 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದರೆ ಸಕಲ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ, ಸರ್ವ ಸೌಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಗೌರಿ ತಾಯಿಯ ಜೊತೆ ಶಿವದೇವರ ಹಾಗೂ ಗಣೇಶ ದೇವರ ಕೃಪೆಯೂ ಸಿಗುತ್ತದೆ. ಸರ್ವ ಆಪತ್ತುಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ, ಬಡತನ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ, ಪಿತೃದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ, ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ ಮೊದಲು ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತ ಕಥೆಯನ್ನು ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ತುಂಬಾ ಹಿಂದೆ ರಾಜ ಚಂದ್ರಪ್ರಭ ಅವರು ಒಂದು ಕೊಳದ ಬಳಿಗೆ ಹೋಗಿದ್ದರು. ಅಲ್ಲಿ ಅವರು ಅಪ್ಸರೆಯರು ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತಿರುವುದನ್ನು ನೋಡಿದರು. ರಾಜರು ಅಪ್ಸರೆಯರ ಬಳಿ ಹೋಗಿ ವ್ರತದ ಬಗ್ಗೆ ಕೇಳಿದಾಗ ಅಪ್ಸರೆಯರು, ಇದು ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತ ಮತ್ತು ಈ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸುವುದರಿಂದ ಸಕಲ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಎಂದು ಹೇಳಿದರು. ರಾಜರು ಕೂಡ ಅಲ್ಲೇ ಈ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿ ತಮ್ಮ ಬಲಗೈಗೆ ದಾರವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಅರಮನೆಗೆ ಬಂದರು ಮತ್ತು ಅವರ ಮೊದಲ ಪತ್ನಿಗೆ ಆ ದಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟರು. ಆದರೆ ರಾಜರ ಮೊದಲ ಪತ್ನಿ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸಲಿಲ್ಲ. ಅದರ ಬದಲಿಗೆ ಅವರು ಆ ದಾರವನ್ನು ಒಂದು ಒಣಗಿದ ಮರದ ಮೇಲೆ ಬಿಸಾಡಿದರು. ಆಶ್ಚರ್ಯವೆನ್ನುವಂತೆ ಆ ಮರದಲ್ಲಿ ಹಸಿರು ದಿವ್ಯ ಎಲೆಗಳು ಬೆಳೆಯಲಿಕ್ಕೆ ಶುರುವಾದವು. ಆದರೆ ಅವರು ಆ ದಾರಕ್ಕೆ ಅವಮಾನ ಮಾಡಿದ್ದರಿಂದ ಅವರು ಅರಮನೆಯನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಬೇಕಾಯಿತು ಮತ್ತು ಕಾಡಿನಲ್ಲಿ ಅಲೆಯಬೇಕಾಯಿತು. ರಾಜರ ಎರಡನೇ ಪತ್ನಿ ಈ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸಿದರು ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಯಿತು. ಇನ್ನೊಂದೆಡೆ ಮೊದಲನೇ ಪತ್ನಿಗೆ ತಮ್ಮ ತಪ್ಪಿನ ಅರಿವಾಯಿತು ಮತ್ತು ಅವರು ಗೌರಿ ತಾಯಿಯನ್ನು ಸ್ಮರಿಸಿದರು. ಕೆಲವು ದಿನಗಳ ನಂತರ ಅವರ ಎದುರಿಗೆ ಗೌರಿ ತಾಯಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷರಾದರು ಮತ್ತು ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸಲು ಹೇಳಿದರು. ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತಾಚರಣೆ ಮಾಡಿದ ಫಲವಾಗಿ ರಾಜರ ಮೊದಲ ಪತ್ನಿಗೂ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಯಿತು. ಇವತ್ತು ನಿಮಗೆ ವಿಧಿವತ್ತಾಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೂ ಗೌರಿ ತಾಯಿಗೆ ಅಥವಾ ದುರ್ಗೆ ತಾಯಿಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವನ್ನು ಇಟ್ಟು ಅಗರಬತ್ತಿ ಹಚ್ಚಿ ಆರತಿಯನ್ನು ಮಾಡಿ. ಜೊತೆಗೆ ಗೌರಿ ತಾಯಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ, ಕುಂಕುಮವನ್ನು ಹಚ್ಚುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶ್ವೇತವರಾಹದಲ್ಲಿ ಶ್ವೇತ ಎಂದರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಎ, ಬಿಳಿ ಬಣ್ಣ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು. ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ವ್ರತದಲ್ಲಿ ಸ್ವರ್ಣ ಎಂದರೇನು? ಎ, ಕೆಂಪು ಬಣ್ಣ, ಬಿ, ಕಪ್ಪು ಬಣ್ಣ, ಸಿ, ಬಿಳಿ ಬಣ್ಣ, ಡಿ, ಬಂಗಾರದ ಬಣ್ಣ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸ್ವರ್ಣಗೌರಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಸ್ವರ್ಣಗೌರಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ವರಾಂ ವಿನಾಯಕ ಪ್ರಿಯಾಂ ಶಿವಾಸ್ಪೃಹಾನುವರ್ತಿನೀಂ ಗುಣಾಢ್ಯಕಾಂ ಸುಯೋಗಜಾಂ ಸುವರ್ಣವರ್ಣಿಕಾಮುಮಾಂ ಮಹಾಪುರ ಪ್ರವಾಸಿನೀಂ ಯಶಸ್ವಿನೀಂ ಹಿತಪ್ರದಾಂ. ವರಾಂ ವಿನಾಯಕ ಪ್ರಿಯಾಂ ಶಿವಾಸ್ಪೃಹಾನುವರ್ತಿನೀಂ ಗುಣಾಢ್ಯಕಾಂ ಸುಯೋಗಜಾಂ
सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं
यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम्
वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं
गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां
सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं
यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां
वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम् वरां विनायकप्रियां शिवास्पृहानुवर्तिनीं गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदाम्